भागल भतीजवा आजकल के माहौल ऐसा कचड़ा हो गई बा। हाँ जी, कि अपन अनकर कुछ चिन्हते नहीं थे। ये कलयुग में ऐसा घटना होता, ऐसा एगो घटना हाल फिलहाल के बाद सुनी सब सगरो बहालाई है सुनाला गड़बड़ भइल घोटला बा काहे प्यास परनवे लेबो का हो। सगरो बहालाई है सुनाला गड़बड़ भइल घोटला बा हुआ के लेके भागल भतीजवा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा। अरे जाए तोरा रिलेशन के मुंह मारो, कौनो इज्जत के लाजोब नहीं खे। हाँ ये प्यास इज्जत के तो खूटी पे टांग दे तारी सो। आधा रे अधूरा तनेवान भइले फूफा के सभे माले हके लागल छोटका हमारा बुआ के जोरे तोरा जवानी के पानी ढारो। आधा रे अधूरा तनेवान भइले फूफा के सभे माले हके लागल छोटका हमारा बुआ के सट्टा सट्टी में लागल बाधा का पूरा देवाला घुटला बा सट्टा सट्टी में लागल बाधा का पूरा देवाला घुटला बा हुआ के लेके भागल भतीजवा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा। अरे अब लागत कि दुनिया अब घोर अनर्थ की ओर जा रहल बा। ना उम्र के ख्याल बा, ना माई बाबू के, ना घर परिवार के, ना बेटा पतोह के। जीवन बतेवन जवनिए बा। पहले कहा तो कि सावधानी हटी दुर्घटना घटी, अब तो सावधान रहते हुए दुर्घटना हो जाता भैया। ऐसा सिचुएशन देख के लागत कि आदमी डिप्रेशन में हो जाई हो। यादो राज की इज्जत देहल डुबाई यादो दिलीप कैसे मुहावा देखाई। अरे ओकरा फिक्र नहीं करत, नहारा कौन फिक्र बा हो। यादो राज के इज्जत देहल डुबाई यादो दिलीप कैसे मुहावा देखाई। ऐसन जमाना में पूरा खजाना में फुआ पर भइल दीवाना बा ऐसन जमाना में पूरा खजाना में फुआ पर भइल दीवाना बा हुआ के लेके भागल भतीजवा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा इहे मोहल्ला में हल्ला बा हुआ के लेके भागल भतीजवा।